इस पर इंफॉर्मेशन मिली 14 तारीख ते कि यो दे 326 मोहसिन कायम खानी जी ज़मीन है उन तो उताक है उनमें मुख्तलिफ़ यो पुड़ियों इंडियन पुड़ियों पयल हैं तो इन ते असां इन इंफॉर्मेशन ते DI साहब जी टीम खां गॾिजी हिते कार्रवाई कई है ऐं 7000 समथिंग पैकेट रिकवर कया आहिनि मुख्तलिफ़ क़िस्म जा इहो आहिनि ताज है पैलेस है हबीबी है बाबा है इहो प्रोडक्ट असां रिसीव कयूं आहिनि हिन खां अॻु में बि असां इन्हनि ते पोएं साल पोएं महीने 13 सितंबर ते बि इन्हनि ते FIR कई हुई ऐं इंशाल्लाह ही अॼु हिन ते गुनाह नंबर वरी बि FIR दाख़िल कंदासीं। गॾियल कार्रवाई आहे DI साहब जी टीम में असांजी गॾियल कार्रवाई आहे इहो देर 324 में असां गॾियल कार्रवाई कई आहे इहो 7000 पैकेट आहिनि समथिंग कोई 70 लख 70 लख कहिड़ी कोन सरज़मीन जो त मौजूदु कोन इहे नाला मिलिया आहिनि इंशाल्लाह इनखे एप्रीहेंड कंदासीं इनखे गिरफ़्तार कंदासीं। हीअ आहे मोहसिन कायम खानी जंहिंजी ज़मीन आहे जंहिंजो उताक आहे ऐं ॿियो गॾु इन खां गॾु आहे इहो लियाकत गुरू। अच्छा ठीक।